হরে রাম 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 হরে হরে। হ্যাঁ হ্যাঁ একটা, হ্যাঁ এখনো সেটা কালী ঠাকুরের হয়ে যাবে। কালী বলে এই সারি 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 কি গান, ঠাকুর মশাই একটা গান হয়ে যাবে কালী ঠাকুর। ওম ভীম কিং ভীম চামুন্ডায় নমঃ, ওম ভীম কিং ভীম চামুন্ডায় নমঃ। এটা গান না রে, বুঝেছিস পিঠা? এটা গান না, এটা অন্য কিছু, ঠিক আছে? এটা গান না, এটা গান হলে তুই জানতি। এখন দিয়ে জলটা ঠিক ঠিক হবে। टेबल नंबर 18 क्या बात है वहाँ भी ऑर्डर नंबर 18 क्या दादा आईपीएल 18 सीजन जीतने का रीजन यार তোকে দেখাবো না পিঠা কেমন হয়, ঠিক আছে দেখাচ্ছি। হ্যাঁ আফরিনকে তো দেখাবো। ঠাকুর মশাই এখন টয়লেটে গেছে, সবাই আবার ওই সাইডে আছে। সরি টয়লেটে যায়নি এখনো, কেউ আসেনি, এখন তো বাকি আছে। এখন ঠাকুর মশাই আসে, উলুধ্বনি আসছে। আরে মারিস না, এই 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 তোকে মারিস। দেখো বন্ধুরা, এখানে আছে সিঁদুর, এখানে গঙ্গা জল রেডি করে রাখা আছে, বাতাসে বাতাসে ফুল দিয়ে সুন্দরভাবে। নিচে ফুল আছে, আমি বের করে রাখি ফুলটাকে, দেখো। আর আজকে ঠাকুরমশাইটা হচ্ছে আমি। হ্যাঁ তোমাদের জন্য একটা সারপ্রাইজ আছে, আজকে ঠাকুরমশাইটা আমি। তো এখন আমি করবো সব। ब्रो से फूल मत चुनो, गर्मी में ठंडा चुनो। फूल वाला टैग दे सिर्फ खुशबू, इसलिए चुनो नवरत्न एक्टिव डिओ टैग जो दे खुशबू भी और তো চলো এখন তো ফোন নিয়ে করা যায়। এপি তো ডিস্টার্ব করবি না, পুজো করছো। জয় কালী মহাকালী সবারুরা বিরাজ বলতে মুখে চতুর্ভুজা খেখরক্তমন বরাবরে कर शिव अच्युत बरा विराशिवी रचिता विगंगरा हंसगी तुझे काली काला विनाशिनी काली माँ काली जय महाकाली माँ काली जय महाकाली माँ काली जय महाकाली माँ अभी तो ना फूल नहीं जय काली महाकाली
সবারুরা মহাবিনাশ ভূতেশ্বর সবরমুখী চতুর্ভুজা মহা বিনাশ ভূতেশ্বর সবরমুখী চতুর্ভুজা খড়গট্টমন বরাবরে করক শিবা পশুমারা বিরাতিনী অলজ্জিতা ভিগঙ্গরা জয় মহাকালী মা কালী जय महाकाली माँ काली। किसका बर्थडे है? मेरी स्किन का। ये है नई सी ब्राइट हर रोज विद ग्लो एंड लवली रिन्यू ब्राइट। इसका 10 mg विटामिन बूस्टर अंदर से उभारी 2000 सेल्स। नई सी ब्राइट त्वचा तो रोज का हैप्पी बर्थडे डियर स्किन ग्लो एंड लवली रिन्यू ब्राइट। 1.2 लीटर पेट्रोल इंजन पूजा मैं छोड़ दूंगा। ओम काली मैं छोड़ जय दूंगा। काली महाकाली काली के सममुखी चतुर्भुजा जय काली महाकाली एनर्जी का तेज स्टिंग बड़ा बड़ी करक शिवा टाइड इसलिए सर स्टेन रिमूवल किंग जाएगा सॉन्ग गए नया टाइड है स्टेन रिमूवल किंग टाइड है रे करे आ जाओ डरो मत मैडम से मिलो आपकी तारीफ ये नहीं करते समाज से कहना परवाना है बिल्कुल नहीं करते इधर भैया दाढ़ी रंगली है डेविड ऑन बाबा पूजो दादा हो वो नहीं जाता उसको দেখো পুজো করে चले जाना होता है आज भी बिल्कुल वैसे के वैसे ही हो मासूम शहजादे। तुमने बिल्कुल वैसी की वैसी ही हो खूबसूरती की मल्लिका क्या करते हो आजकल? तुम्हें किताबें पसंद थी ना दिन रात उन्हीं किताबों के बीच पढ़ा रहता हूँ रद्दी वाले बन गए हो। किताबें हो या अरमान सामने वाले को कदर ना हो तो रद्दी ही होते हैं चला बिट्टू जाओ क्लब में टूट पड़े लेट्स गो तुम्हारी मदद की जरूरत है सुमा जान मान लो हाजिर है। তো বন্ধুরা দেখো পুরো ফুল মানে ছড়িয়ে গেছে नृत्य का कार्यक्रम कर दो সব मतलब जान ঠিক করতে হবে এখানে वादा करते हैं सुमा ঠাকুরকে সবাই নম করে নাও ঠাকুরের আরেকটাও কাজ বাকি प्लीज हमारे लिए ठीक है। आज तक क्षमा पे परवाना होता था लेकिन आज परवाने पे এই যে ঠাকুরের জল এখানে এটা तैयार है। ঠিক আছে এটা কি জল গঙ্গা জল হ্যাঁ बता दो चल मेरी बात এটা গঙ্গা জল কিন্তু मैं इनके साथ ही आऊंगा सदवी मेरी जान তোমরা পেয়েছে আমি এই গান কেন করছি আর আমার পিঠা পিঠা কি করছে পিঠা মানে নাচের সরি সরি कुर्बानी है